विधानसभा के शीतकालीन सत्र के होइस शुरुआत। 8 दिसंबर के वायुसेना के हेलीकॉप्टर दुर्घटना म दिवंगत के संग सदन के दिवंगत सदस्य मन ल देहे गई श्रद्धांजलि। मुख्यमंत्री बघेल विधानसभा परिसर म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक के कक्ष के करिस अवलोकन। एखर पहिली विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत अउ सीएम बघेल नवनिर्मित कक्ष के करिस उद्घाटन। नगर निगम मन म बिल्डिंग परमिशन बर ऑनलाइन सिस्टम लागू होए के बाद भी मैनुअल काम करे बर गंभीरता ले लिहिस मुख्यमंत्री बघेल। ऑनलाइन सिस्टम 15 दिन म कंप्लीटली लागू करे जाए के सीएस अमिताभ जैन ल दिहिस निर्देश। बिलासपुर म लगातार बाढ़त जात हे डायरिया के संक्रमण। अब विनोबा नगर म पहुंचिस डायरिया के संक्रमण। इतवार के एक बुजुर्ग महिला के होइस मौत। महिला के परिवार के पांच सदस्य घलो हे डायरिया पीड़ित। शहर म अब तक सात के मौत। विधानसभा के शीतकालीन सत्र के प्रश्नकाल म मस्तूरी विधायक डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी आईएएस अफसर मन के खिलाफ आपराधिक प्रकरण के मांगिस जानकारी। राज्य सरकार दिहिस जवाब, 19 आईएएस के खिलाफ आपराधिक मामला हे दर्ज। वेतन विसंगति दूर करे के मांग ल लेके सहायक शिक्षक मन के राजधानी के बूढ़ा तालाब धरना स्थल म रैली। शिक्षक मन के विधानसभा घेराव ल देखत शहर ले विधानसभा के रस्ता म पुलिस बल करे गए तैनात। जांजगीर के मालखरौदा म सरपंच के हत्या मामला म एक गंभीर मामला आइस आघू। हत्या ले जुड़े एक वीडियो होवत हे वायरल। वीडियो म कांग्रेस नेता डॉक्टर चौलेश्वर चंद्राकर अउ मालखरौदा के तहसीलदार ऊपर 5 लाख म हत्या के सुपारी देहे के लगे हे आरोप। राजधानी के खमतराई इलाका के भनपुरी म पत्नी ल प्रेमी संग आपत्तिजनक हालत म देख आरोपी ह साला संग मिलके प्रेमी के डंडा ले पीट-पीट के करिस हत्या। आरोपी भीम अउ ओकर साला गिरफ्तार। भाटापारा शहर के लाल बहादुर वार्ड म एक आवारा सांड एक मासूम लइका ऊपर करिस प्राणघातक हमला। हमला ले उछल के नीचे जमीन म गिरिस मासूम। लइका ल आए हे गंभीर चोट। पूरा घटना सीसीटीवी कैमरा म होइस कैद।